सांगड़ सिटी से रिपोर्ट करेंगे इब्राहिम खलीजी। सांगड़ नवाब शाह रोड सुल्तान गोट के करीब बस और मोटरसाइकिल के माबैन रोड हादसे के नतीजे में मोटरसाइकिल पर मां, बेटी और बाप जान बहक होने वाले खानदान का ताल्लुक मलिक बरादरी चक नंबर 7 के रिहायशी है। जान बहक होने वालों की शनाख्त मलिक अदनान, बीवी आसमा और इकलौती बेटी जैनब फातिमा के नाम से हुई। कोयटा नौशकी जा रही थी, मोटरसाइकिल को पीछे से टक्कर मार दी। ऐनी शाहिदीन की जानिब से ऐसा कहना है कि बस कोयटा से नौशकी जा रही थी। जख्मी मौका पर ही दम तोड़ गए, नाशे सिविल अस्पताल मुंतकिल कर दी गई। सांगड़ से इब्राहिम खलीजी रिपोर्ट करेंगे। मोटरसाइकिल स्नेचर गैंग का सरगना गिरफ्तार, छीनी गई 2 मोटरसाइकिल और मोबाइल फोन बरामद कर लिया गया। मनशा फरोश गिरफ्तार, शराब बरामद। तफसीलात के मुताबिक एसएसपी सांगड़ कैप्टन सद्दाम की मोटरसाइकिल स्नेचर्स के खिलाफ सख्त अहकामात की तामील में एसएचओ बी सेक्शन टंडवादम असदुन्नबी ने फरियादी शंकर भेल से छीनी गई मोटरसाइकिल बरामद कर ली। चंद रोज कबल टंडवादम सिटी थाने की हुदूद से 2 मुलजिमान जाड़ो और मुनीर शंकर भेल से इसकी मोटरसाइकिल और मोबाइल फोन छीनकर फरार हो गए थे। आज दौरान स्नैप चेकिंग मुलजिम सलमान मरी पुलिस को देखकर मोटरसाइकिल छोड़कर फरार हो गया। पुलिस ने मोटरसाइकिल छोड़कर फरार होने वाले को पकड़ लिया। दूसरी कार्रवाई में मोटरसाइकिल स्नेचर गैंग के सरगना जाड़ू और गुड्डू को गिरफ्तार करके उसके कब्जा से फरियादी अब्दुल माजिद से छीनी गई एक मोटरसाइकिल बरामद। इसके अलावा टंडवादम सिटी में की गई वारदात जिसमें शंकर भेल से मोटरसाइकिल और मोबाइल फोन छीना गया था, वो भी इससे बरामद हुआ। गिरफ्तार मुलजिम से मजीद तफ्तीश जारी और इसके दीगर साथियों की गिरफ्तारी के लिए कोशिशें जारी हैं। एसएचओ खपरो मोहम्मद इब्राहिम सोमो के मातहत अमले के हमरा मनशा फरोश मोहम्मद सलीम की भट्टी पर छापा मारकर 20 लीटर तैयार शुदा देसी शराब बरामद कर ली, जबकि सैकड़ों लीटर गैर तैयार शुदा शराब को मौका पर तलब करके भट्टी को मस्मार कर दिया गया। खबर शामिल करते हैं ईसा खेल से। नुमाइंदा आमिर हाशमी की रिपोर्ट के मुताबिक ईसा खेल इंतजामिया का खाद स्मगलर्स के खिलाफ बड़ा एक्शन। 2 अदद यूरिया से भरे ट्रक केपीके स्मगलिंग की कोशिश नाकाम बना दी। असिस्टेंट कमिश्नर ईसा खेल गुलाम मुर्तजा ने यूरिया खाद केपीके स्मगल करने की कोशिश नाकाम बना दी। खाद स्मगल करने वाले 2 ट्रकों को कब्जे में लेकर 350 बैग बरामद। जब्त शुदा खाद सरकारी रेट पर किसानों को फरोख्त कर दी गई। खबरों से फरीद मुगल रिपोर्ट करेंगे। खबरों पंजाब पुलिस की जानिब से बलोच खातीन पर तशद्दुद के खिलाफ अवामी तहरीक की जानिब से एहतजाजी मुजाहरा। पंजाब पुलिस का पुरअमन बलोच खातीन पर इंसानियत सोच तशद्दुद की भरपूर मजम्मत करते हैं हाजी अली हसन का ऐसा कहना था। तफसीलात के मुताबिक खबरों के नवाही गाँव गजीनाबाद में अवामी तहरीक की जानिब से पंजाब पुलिस के खिलाफ पुरअमन बलोच खातीन के ऊपर तशद्दुद और गिरफ्तारियों के खिलाफ एहतजाज किया गया और रैली निकाली गई। रैली की क़यादत कौमी अवामी तहरीक के रहनुमा अली हसन रोशन मरी कर रहे थे। रैली डंग स्टॉप से गजीनाबाद तक निकाली गई, जिसमें बलोचों के साथ सैकड़ों अफराद ने भी शिरकत की। रैली के शुरा पंजाब पुलिस के खिलाफ नारेबाजी कर रहे थे, जो गजीनाबाद स्टॉप पर जाकर एक बड़े एहतजाजी मुजाहरे में तब्दील हो गई। एहतजाजी मुजाहरे से खिताब में अली हसन मरी ने कहा कि पंजाब पुलिस ने आमरीत का दौर याद दिलाया। बलोच खातीन की पुरअमन लॉन्ग मार्च जो अपने ऊपर गुजरे मुजालिम के लिए कर रही हैं। पंजाब पुलिस ने उन पर अमन बलोच खातीन पर सर्द रात में ठंडे पानी का छिड़काव करके बलोच खातीन पर तशद्दुद किया। उनकी जोरी गिरफ्तारी की गई, जिसकी हम पुरजोर मजम्मत करते हैं। हुकूमत पाकिस्तान सुप्रीम कोर्ट से बलोच खातीन पर किए गए गैर इंसानी सलूक का फौरी नोटिस लेकर इंसाफ करे। खबर शामिल करते हैं अपने नुमाइंदे गुजरावाला सनाउल्लाह खान साफी से। गुजरावाला थाना ख्याली के इलाके फैसल कॉलोनी गली में खड़ा होने से झगड़ा। गुजरावाला फैसल कॉलोनी गली में खड़ा होने से मना करने पर 2 ग्रुपों में लड़ाई हो गई। गुजरावाला मेहर ग्रुप और रहमानी ग्रुप में लड़ाई में मेहर ग्रुप का तनवीर अहमद मौके पर जाम बहक हो गया। थाना ख्याली पुलिस ने मौके पर पहुंचकर लाश को पोस्टमार्टम के लिए अस्पताल पहुंचा दिया, जबकि गुजरावाला थाना ख्याली पुलिस मसरूफे तफ्तीश है। नारोवाल दानियाल अजीज और एहसन इकबाल में सियासी जंग का मामला। हल्का पीपी चवन जफरवाल से एहसन इकबाल इलेक्शन में हिस्सा लेंगे। साबिक नून लीग एमपीए ख्वाजा मोहम्मद तबस्सीम बट का कारकुनान से खिताब में ऐलान। एहसन इकबाल को मियां नवाज शरीफ ने एमपीए का इलेक्शन लड़ने का कहा है। साबिक एमपीए ख्वाजा मोहम्मद तबस्सीम बट पीपी चवन जफरवाल में एहसन इकबाल अपने बेटे अहमद इकबाल के लिए इलेक्शन कैंपेन कर रहे थे। दानियाल अजीज लीगी रहनुमा एहसन इकबाल के दरमियान पीपी चवन टिकट हवाले से मुखालफत चल रही है। दानियाल अजीज मुबैना तौर पर अपने ग्रुप के साथी अवैस कासिम के लिए टिकट के ख्वाह हैं। दानियाल अजीज हल्का पीपी 45 जफरवाल से अवैस कासिम को पार्टी टिकट दिलवाना चाहते हैं। अवैस कासिम 2018 के इंतखाबात में नून लीग छोड़ गए थे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मेरे अजीज दोस्तों,
اور نوجوانوں، آج میں خاص طور پہ اپنے نوجوان ساتھیوں سے مخاطب ہونا چاہتا ہوں۔ جیسا کہ آپ کے علم میں ہے کہ پاکستان میں نئے عام انتخابات کا عمل شروع ہو چکا ہے۔ 8 فروری کو پوری قوم اپنے ووٹ کے حق کا استعمال کرے گی۔ یہ ووٹ قوم کی امانت ہے۔ جیسے کہ کوئی بھی شخص جب اپنا سرمایہ کہیں لگاتا ہے تو وہ اس بارے میں ضرور سوچتا ہے کہ کہیں میرا یہ لگایا ہوا سرمایہ ڈوب تو نہیں جائے گا، کیا مجھے اس میں کوئی نقصان تو نہیں ہوگا۔ اسی طرح ووٹ بھی انسان کا قیمتی ترین سرمایہ ہے، چونکہ میرے اور آپ کے ووٹ سے پاکستان اور پورے ملک کی قیادت کا فیصلہ ہونا ہے، اور یہ اتنی بڑی امانت ہے کہ جس کے لیے نواسہ رسول حضرت امام حسین رضی اللہ عنہ نے کربلا میں اپنے پورے خاندان کی قربانی دے دی، اپنی گردن کٹا لی، لیکن اپنے حق کے اوپر سمجھوتا نہیں کیا کہ میرا ووٹ اسی کو جائے گا جو اس کا حقدار ہے۔ میرا تعلق ایک دیہاتی علاقے سے ہے، اور جو لوگ دیہاتی پس منظر رکھتے ہیں وہ بخوبی واقف ہیں کہ کسی بھی کسان کے لیے اس کی کھیتی باڑی میں سب سے اہم فیصلہ یہ ہوتا ہے کہ وہ اپنی کھیتی میں کون سا بیج لگائے۔ کیا وہ ایسا بیج لگائے گا جس سے اس کو زیادہ سے زیادہ جھاڑ ملے گا، یا کوئی ایسا بیج لگائے گا جس کو سنڈی کا حملہ ہوگا، بیماری لگ جائے گی اور اس کا سارا سرمایہ اور اس کی محنت ڈوب جائے گی۔ اسی طرح ہمارا بھی فرض ہے کہ ہم اپنا ووٹ دینے سے پہلے اچھی طرح سوچیں کہ اس کے استعمال کا درست فیصلہ کیا ہے، کیونکہ اگر ہم نے غلط فیصلہ کیا تو اس کی سزا صرف اس فرد کو نہیں ملے گی جس نے اس کا غلط فیصلہ کیا، بلکہ اس کی سزا پوری قوم بھگتتی ہے۔ ہم 2018 میں ایک تجربہ کر چکے ہیں کہ جب ایک اناڑی شخصیت کو، جن کے پاس ملک چلانے کا کوئی تجربہ نہیں تھا، حتیٰ یہ کہ یونین کاؤنسل بھی نہیں چلائی تھی، اور جب وہ پاکستان کی وزارت عظمیٰ کے عہدے پہ آئے تو ان کے پاس کوئی ایجنڈا نہیں تھا، اگرچہ انہوں نے قوم سے بڑا وعدہ کیا کہ 20 سال سے تیاری ہے، بڑی ڈریم ٹیم ہے، اور جب ان کی ٹیم سامنے آئی تو سخت لوگوں کو مایوسی ہوئی، اور وہ بار بار اپنے کھلاڑی بدلنے پہ مجبور ہوتے رہے، چونکہ کوئی بھی ایسا کھلاڑی نہیں تھا جو کریز پہ کھڑا ہو کے کھیل سکے۔ اور خود کپتان نے کئی دفعہ کہا کہ مجھے تو پتہ نہیں تھا پاکستان کو کیسے چلانا ہے، ہم تو سیکھ رہے ہیں۔ اور یہ شاید دنیا کا سیکھنے کا مہنگا ترین تجربہ ثابت ہوا کہ جس کے اندر پورے ملک کی معیشت بدترین بحران کا شکار ہو گئی۔ اب پھر جب ہم نے یہ فیصلہ کرنا ہے تو ضروری ہے کہ ہم اس بات کو دیکھیں کہ کہیں ہم کسی جذباتیت پہ، کسی نعروں کے اوپر، کسی افسانوی کہانی کے اوپر اپنے ووٹ کا غلط استعمال تو نہیں کر لیں گے۔ اس لیے کہ ہم آج جہاں کھڑے ہیں، آج سے 25 سال کے بعد 2047 میں اس خطے میں 2 ملک اپنی 100 سالہ تقریبات منائیں گے، ہمارا ہمسایہ ملک اور ہم پاکستانی۔ شاید میری نسل کے لوگ اس وقت تک زندہ نہیں ہوں گے، لیکن ہمارے بچے، ہماری نئی نسل انشاءاللہ تعالی پورے جوش کے ساتھ پاکستان کی 2047 میں 100 سالہ تقریبات آج سے 25 سال بعد دیکھے گی بھی اور منائے گی بھی۔ بڑا سوال یہ ہے کہ کیا ہمارا مقابلہ جو کہ اپنے ہمسایہ ملک سے ہے، اور ہمسایہ ملک جو اب ہمیں پیچھے چھوڑ گیا ہے، جبکہ ہم آج سے 20 سال پہلے اس سے ہی نہیں پورے جنوبی ایشیا میں آگے تھے، ہمیں یہاں پر بار بار سیاسی عدم استحکام کی قیمت یوں دینا پڑی کہ ہم سب سے پیچھے رہ گئے۔ تو کیا اگلے 25 سالوں میں ہم پاکستان کے اندر وہ امن، وہ استحکام اور وہ پالیسیوں کا تسلسل قائم کر پائیں گے کہ جس سے ہم
تیز رفتاری کے ساتھ اپنے کھوئے ہوئے پچھلے 25 سالوں کے نقصان کو کور کر سکیں۔ اگر ہم اسی چال پر چلے کہ جس پر ہم ماضی میں چلے، کہ ہم جذباتیت میں، ہم افسانوی کہانیوں میں، اب رخ کرتے ہیں رحیم یار خان کا۔ اپنے نمائندے محمد رضوان کی رپورٹ کے مطابق رحیم یار خان ان 172 کی سیٹوں پر کاغذات نامزدگی جمع کروانے کا سلسلہ جاری ہے۔ سابق MNA پاکستان مسلم لیگ نون میاں امتیاز احمد نے اپنے کاغذات نامزدگی جمع کروا دیے۔ ملک میں عام انتخابات 2024 کے لیے ان 172 کی سیٹوں پر کاغذات نامزدگی جمع کروانے کا سلسلہ زور و شور سے جاری ہے۔ انتخابات کا اعلان ہوتے ہی سیاسی سرگرمیاں تیز ہو گئیں۔ سابق MNA پاکستان مسلم لیگ نون میاں امتیاز احمد نے اپنے ہزاروں ساتھیوں کے ہمراہ کاغذات نامزدگی جمع کروا دی۔ اس موقع پر سپورٹران کی طرف سے ڈھول کی تھاپ پر بھنگڑے، نعرے بازی، مٹھائیاں تقسیم کی گئیں۔ اس موقع پر میاں امتیاز احمد کا کہنا تھا کہ حلقے کی عوام نے ہماری توقعات سے بڑھ کر ہم سے محبت کی، ہمیں ووٹ دیا، عوامی خدمت کا جذبہ لیے، ایک بار پھر عوام کی عدالت میں موجود ہیں۔ حالات خواہ جیسے بھی ہوں، سابقہ روایات کو برقرار رکھتے ہوئے ہمیشہ عوامی خدمت ترجیح ہوگی اور پاکستان مسلم لیگ نون صرف فضلہ رحیم یار خان نہیں بلکہ پورے پاکستان سے بھاری اکثریت سے کامیاب ہوگی۔ احمد پور شرقیہ خبر شامل کرتے ہیں۔ پرویز بشیر کمبو کی رپورٹ کے مطابق پاکستان پیپلز پارٹی صوبائی اسمبلی کے امیدوار مخدوم سید نسیم عباس بخاری، پیپلز پارٹی ضلعی انفارمیشن سیکریٹری فاروق مغل اور پارٹی ورکرز اور حامیوں ملک احسن گرواہ، مظہر خان پٹھان، سید مختار حسین بخاری، نور احمد، اکبر شاہ، غلام حیدر پٹھان، نادر خان، پہلوان مولوی ظفر ملک، عاشق حسین، جبکہ کرم حسین، محمد افضل کھاکی، جام جمیل راشد چنڑ اور دیگر کثیر تعداد میں افراد میں گاڑیوں اور موٹر سائیکلوں پر قافلے کی صورت میں احمد پور شرقیہ RO آفس میونسپل کمیٹی میں پہنچے، جہاں پر انہوں نے ریٹرننگ آفیسر کو صوبائی اسمبلی PP 251 کی سیٹ پر الیکشن لڑنے کے کاغذات جمع کروائے، جبکہ ریٹرننگ آفیسر نے کاغذات جمع کر لیے۔ اس دوران حامیوں کی بڑی تعداد نے مخدوم سید نسیم عباس بخاری کے حق میں جیت کے نعرے لگائے۔ اس دوران امیدوار مخدوم سید نسیم عباس بخاری نے کہا کہ انشاءاللہ 8 فروری کو پاکستان پیپلز پارٹی کے امیدواروں کی جیت کا سورج طلوع ہوگا اور ملک بھر سے پاکستان پیپلز پارٹی کلین سویپ کرے گی اور وزیر اعظم بلاول بھٹو ہوں گے۔ خبر شامل کرتے پتوکی سے اپنے نمائندے ندیم رضا خان کی رپورٹ کے مطابق PP 182 پتوکی میں الیکشن مہم شروع۔ انجمن تاجران ضلع قصور کے صدر امیدوار صوبائی اسمبلی PP 182 پتوکی رانا ممتاز علی خان کی شاندار ریلی، جگہ جگہ گلپاشی، والہانہ استقبال، حامیوں کے نعرے بازی۔ چودھری افضل جٹ ساتھیوں سمیت ریلی میں شریک ہوئے۔ شیخ محمد نعیم، میاں سرفراز احمد، چودھری علی راہیل، میاں عبدالعزیز، حاجی محمد یونس ندیم سمیت تاجر برادری شریک ہوئی۔ رانا ممتاز علی خان نے کاغذات نامزدگی جمع کروا دیے۔ کامیابی حاصل کر کے حلقے کے تمام مسائل حل کرواؤں گا۔ امیدوار صوبائی اسمبلی PP 182 پتوکی رانا ممتاز علی خان کی کاغذات نامزدگی جمع کروانے کے بعد میڈیا سے خصوصی گفتگو۔ سانگھڑ سے ابراہیم رپورٹ کریں گے۔ سانگھڑ میں کرسمس ڈے کے سلسلہ میں مسیحی برادری کی جانب سے پادری گاؤں سے ایک شاندار ریلی نکالی گئی۔ تفصیلات کے مطابق مسیحی برادری کی جانب سے حضرت عیسیٰ علیہ السلام کی یوم ولادت کی مناسبت سے ریلی نکالی گئی، جو کہ 25 دسمبر کو دنیا بھر میں منایا جاتا ہے۔ ریلی پریس کلب سانگھڑ پہنچی۔ امن و محبت اور بھائی چارے کے پیغام کے ساتھ فادر نذیر، مسیحی برادری کے فادر شہزاد آصف روبن، پیپلز پارٹی کے رہنما راجیش کمار، جمیل مسیح اور دیگر افراد کی بڑی تعداد نے شرکت کی۔ اس کے بعد کرسمس کا کیک بھی کاٹا گیا۔ اس موقع پر رہنماؤں نے کہا کہ ہم دنیا میں امن اور بھائی چارے کا پیغام لے کر نکلے ہیں۔ ہمارا عقیدہ ہے کہ عیسیٰ مسیح صرف عیسائیوں کے لیے نہیں آئے بلکہ حضرت عیسیٰ علیہ السلام پوری دنیا کے انسانوں کے لیے امن کا پیغام لے کر آئے۔ جبکہ پیپلز پارٹی رہنما راجیش کمار نے کہا کہ پیپلز پارٹی نے ہمیشہ اقلیتی برادری کے حقوق کے لیے آواز اٹھائی اور ایسے پروگرام سے اچھا پیغام جاتا ہے۔ کرسمس کی یہ ریلی مسیحی برادری کی خوشی کا دن ہے۔ ریلی امن و محبت کا پیغام لے کر نکلی ہے۔ اس کے بعد ریلی ٹنڈو آدم پہنچی اور وہاں سے میر پور خاص پہنچ کر اختتام پذیر ہو گئی، جبکہ ریلی میں شریک افراد نے پاکستان کی سلامتی کے لیے دعا مانگی اور پاک فوج کے حق میں نعرے بھی لگائے۔ سانگھڑ سے ابراہیم خلیجی رپورٹ کریں گے۔ جنرل ہولڈ اپ کا انعقاد۔ DIG شہید بے نظیر آباد کے حکم پر آج 1500 سے 1700 بجے جنرل ہولڈ اپ اور سنیپ چیکنگ کا انعقاد کیا گیا۔ ضلع بھر کے تھانوں میں چیکنگ پوائنٹس ناکے قائم کیے گئے۔ تلاش ایپ کا استعمال کرتے ہوئے مشتبہ افراد کی اسکریننگ۔ جناب DIG صاحب شہید بے نظیر آباد رینج کے احکامات کے تحت SSP سانگھڑ کیپٹن صدام حسین کی زیر نگرانی ضلع بھر کے تمام
सब डिवीजन्स के थानों में DSPs की सरबराही में जनरल होल्ड अप का इनेकाद। जिला के तमाम सब डिवीजन्स के थानों की हदूद में अहम शाहराहों, एंट्री एग्जिट पॉइंट्स, हसास मकामात और क्राइम हाट स्पॉट पर खसूसी नाके दिए गए। SSP सांगड़ ने जिला भर में मुनाकिद किए जाने वाले जनरल होल्ड अप की वजाहत खुद निगरानी की। चेकिंग पॉइंट्स पर मशकूक अफराद और गाड़ियों की तलाश ऐप के जरिए स्क्रीनिंग की गई। चेकिंग के दौरान शहरियों के साथ इज्जत और एहतराम और खुश इखलाकी का मुजाहरा किया गया। SDPOs और SHOs मातहत अमले की हमरा चेकिंग में मसरूफ है और पुलिस की टीमें पेट्रोलिंग कर रही हैं। सांगड़ से इब्राहिम खलीजी रिपोर्ट करेंगे। कैडेट कॉलेज सांगड़ में 27वां सालाना योम वालिदैन। कैडेट कॉलेज सांगड़ में 23 दिसंबर 2023 को 27वां सालाना योम वालिदैन शानदार तरीके से मनाया गया, जिसमें गवर्नर सिंध मोहतरम मोहम्मद कामरान खान ने बतौर मेहमान खुसूसी शिरकत की। रियर एडमिरल मोहम्मद सलीम हिलाली इम्तियाज, चेयरमैन बोर्ड ऑफ गवर्नर्स, कमोडोर ट्रेनिंग इंश्योरेंस, मेम्बरान बोर्ड ऑफ गवर्नर्स, फौजी ऑफिसर्स, ज़िले हुकूमतों के ऑफिसर्स, इलाके के मौजूदीन और कैडेट्स के वालिदैन ने बड़ी तादाद में शिरकत की। कैडेट्स चौकबंदी ने मेहमान खुसूसी को सलामी दी और गार्ड ऑफ ऑनर भी पेश किया। तकरीब में कैडेट्स ने परेड, PT शो, जिम्नास्टिक, टाइगर स्क्वाड ड्रिल, टेंट पैगिंग और हॉर्स शो जंपिंग का मुजाहरा किया। तकरीब से खिताब में गवर्नर सिंध ने कहा कि मयारी तालीम का कौमों की तरक्की में बुनियादी और अहम किरदार है। मजीद कहा कैडेट्स की जानिब से एकेडमिक बोर्ड में शानदार नताइज हासिल करने पर कैडेट कॉलेज सांगड़ की काविशों को सराहते हुए तलबा को बेहतरीन तरबियती सहूलियात फराहम करने पर कॉलेज इंतजामिया की तारीफ भी की। खसूसी मदु करने पर चेयरमैन बोर्ड ऑफ गवर्नर का शुक्रिया अदा भी किया गया। इससे कबल प्रिंसिपल कैडेट कॉलेज सांगड़ कमोडोर ज़िशान अली सतारा इम्तियाज ने अपने खुतबा इस्तकबालिया में कहा कि कैडेट कॉलेज सांगड़ ने अपनी साजगार माहौल और तालीमी फजीलत के जरिए मुल्क के आला इदारों में नुमाया मुकाम हासिल किया। कैडेट्स को खिदमत के लिए तैयार करके कैडेट कॉलेज सांगड़ ने अपनी खिदमात को सराहा। मुख्तलिफ पेशावराना शोबों बशमूल दिफा, सिविल सर्विसेज, मेडिकल, इंजीनियरिंग, कारोबार और ज़िंदगी के मुख्तलिफ शोबों में मेहमान खुसूसी ने खेलों, निसाबी और अहम निसाबी सरगर्मियों में बेहतरीन कारकर्दगी का मुजाहरा करने वाले कैडेट्स में इनामात भी तकसीम किए। कैडेट मोहम्मद कबीर और कैडेट मोहम्मद हुज़ैफा साल के बेहतरीन खिलाड़ी करार पाए, जबकि चैंपियन ट्रॉफी जाम सादिक अली डिवीजन ने हासिल की। अलावा गवर्नर सिंध ने साबिक कैडेट मोहम्मद जवाद, साबिक कैडेट मेजर मोहम्मद आसिफ और साबिक कैडेट लेफ्टिनेंट कमांडर मोहम्मद शोएब को कैडेट कॉलेज सांगड़ की जानिब से पेशावराना इदारों में शानदार खिदमात पर बेस्ट परफॉर्मिंग का अवार्ड भी दिया। मेहमान खसूसी ने हुकूमत सिंध की माली ताउन से नए तामीर होने वाले मेहरान कैडेट्स मैस का भी इफ्तिताह किया, जिसमें 1000 कैडेट्स अमले के बैठने की गुंजाइश और बेहतरीन सहूलियात से आरास्ता है। गवर्नर सिंध ने मनसूबे की बरवक्त तकमील पर कैडेट कॉलेज सांगड़ की काविशों को सराहा है। उन्होंने कैडेट्स की जानिब से पेश किए गए साइंस, आर्ट, सकाफती नुमाइश को भी देखा और कैडेट्स की मेहनत और काविशों को सराहा। तकरीब में मौजूद तमाम मेहमानों ने कैडेट्स की जानिब से पेश करदा मुख्तलिफ परफॉर्मेंस और सरगर्मियों से भरपूर लुत्फ उठाया और कामयाब प्रोग्राम के इनेकाद पर कॉलेज इंतजामिया और कैडेट्स की तारीफ की। सांगड़ से रिपोर्ट करेंगे गुलाम कादिर। इलेक्शन के दूसरे मरहले में फॉर्म जमा करवाने का सिलसिला जारी। अब तक NA 209 पर राना अब्दुल सत्तार, मोहम्मद अली लगारी, डॉक्टर शगुफ्ता, नवीद डेरो, फिदा डेरो, फर्राज डेरो, मोहम्मद खान मंगरियो, खुदा बख्श, PS 40 माशूक चांडियो, नवीद डेरो, राना अब्दुल सत्तार राजपूत, अब्दुल हकीम, गुलाम दस्तगीर, PS 41 काजी फरहान, काजी शमसुद्दीन, अब्दुल हकीम, गुलाम दस्तगीर, माशूक चांडियो, खुदा बख्श, अमानुल्लाह, PS 42 वरियाम फ़कीर खासखैली, राना अब्दुल सत्तार, जाम शबीर अली खान, डॉक्टर मोहम्मद हाशिम खासखैली, PS 43 लियाकत मरी, इमामुद्दीन शौकीन, पारस डेरो, असगर जुनेजो, लियाकत मरी, शकील मरी, PS 44 शाहिद अब्दुलरहमान थीम, मोहम्मद बख्श खासखैली, बशीर मेमन, NA 210 सारा बानो, इमामुद्दीन शौकीन, अलाउद्दीन जुटेजो समेत दीगर ने फॉर्म जमा करवाए। इस मौका पर मीडिया से गुफ्तगू में अब्दुल हकीम का कहना था, ये 2018 वाला इलेक्शन नहीं, GDA पूरे जिला भर से कामयाब होगी। पीपल्स पार्टी ने 15 सालों में सिंध में लूट मार के अलावा कुछ नहीं किया। सांगड़ की रोड सुप्रीम कोर्ट के अहकामात पर एशिया तरक्याती मंसूबों के मातहत है। उन्होंने तालीम, सेहत, पीने के साफ पानी और दीगर मंसूबों में अरब रुपए की करप्शन की। मोहम्मद खान जुनेजो NA 209 से GDA के उम्मीदवार होंगे। इनके फंक्शनल मुस्लिम लीग में शमूलियत इख्तियार करने से फंक्शनल मुस्लिम लीग की पोजीशन बेहतर होगी। मोहम्मद खान जुनेजो फंक्शनल मुस्लिम लीग के साथ वफा करेंगे। राना राशिद का कहना था कि राना अब्दुल सत्तार राजपूत PS 40 के पीपल्स पार्टी के उम्मीदवार होंगे। इसमें किसी भी किस्म का कोई शक नहीं। खबर शामिल करते हैं शुजाबाद से। इज़्ज़त ताज कुरैशी की रिपोर्ट के मुताबिक शुजाबाद उम्मीदवार कौमी असम्बली सैयद अब्दुल कादिर गिरानी ने रैली की सूरत में हजारों वोटरों सपोर्टरों के हमरा
हल्का N152 से कागजात नामजदगी जमा करवा दिए। राव खालिद बाकिर, राव अरसलान लियाकत, राव आमिर अनीस, नवाब अफसर खान चकरानी और अहलियान N152 के हजारों कारकुनान ने सैयद अब्दुल कादिर गिलानी का अल्लाह चौक पर मनो फूलों की पत्तियों से इस्तकबाल किया। कौमी असम्बली के हल्का 152 से पाकिस्तान पीपल्स पार्टी के नामजद उम्मीदवार सैयद अब्दुल कादिर गिलानी ने असिस्टेंट कमिश्नर शुजाबात फयाज चताला को इनके ऑफिस में हजारों वोटरों सपोर्टरों के हमरा कागजात नामजदगी जमा करवा दिए। सैयद अब्दुल कादिर गिलानी के काफिले की रैली मुल्तान से शुजाबात पहुंचने पर राव खालिद बाकिर, राव अरसलान लियाकत, राव आमिर अनीस, नवाब अफसर खान चकरानी और हल्का ने 152 के हजारों कारकुनान ने अल्लाह चौक पर सैयद अब्दुल कादिर गिलानी का ढोल की थाप और फूलों की पत्तियां निछावर करके आलिशान इस्तकबाल किया। रैली की सूरत में खोखरा बस स्टैंड से बल्दिया दफ्तर पहुंचे। कुर्री के करीब गोट चिवन शाह में 2 शादीशुदा बच्चियों के बाप ने मुबैना तौर पर फंदा लगाकर खुदकुशी कर ली। मजीद तफसीलात फिदा हुसैन की इस रिपोर्ट में। कुर्री के करीब गोट जीवन शाह में नौजवान रामचंद वल्द कैसरो कोल्ही ने मुबैना तौर पर घर में फंदा डालकर खुदकुशी की। खुदकुशी करने वाला नौजवान रामचंद शादीशुदा और 2 बेटियों का बाप था। इत्तला मिलने पर कुर्री पुलिस ने लाश तहवील में लेकर तालुका अस्पताल कुर्री मुंतकिल कर दी, जहां जरूरी कार्रवाई के बाद लाश वुरसा के हवाले कर दी गई। खबरों से फरीद मुगल रिपोर्ट करेंगे। खबरों PS 41 पर कागजात नामजदगी फॉर्म जमा करवाने का सिलसिला जारी। पीपल्स पार्टी के डिस्ट्रिक्ट चेयरमैन ने भी कागजात नामजदगी जमा करवा दिए। तफसीलात के मुताबिक खबरों की सूबाई नशिस्त PS 41 पर सियासतदानों की जानिब से कागजात नामजदगी जमा करवाने का सिलसिला जोरों शोर से जारी। पाकिस्तान पीपल्स पार्टी के डिस्ट्रिक्ट चेयरमैन और सदर अली हसन जो रईस तारिक मरीरा हक पार्टी के नुमान JUI ने भी कागजात नामजदगी जमा करवा दिए। इस मौका पर राहे हक पार्टी के उम्मीदवार नुमान ने कहा कि हम पाकिस्तान में नफाज शरीयत मोहम्मदी नाफिज करने पाकिस्तान की खुशहाली के लिए इलेक्शन में हिस्सा ले रहे हैं। रईस तारिक मरी सैकड़ों गाड़ियों के साथ नामजदगी फॉर्म जमा करवाने आए। खबर शामिल करते हैं मुजफ्फरगढ़ से ब्यूरो चीफ मुश्ताक अहमद आसी से। मुजफ्फरगढ़ के सूबाई हलकों में कागजात नामजदगी जमा करवाने का सिलसिला जारी है। मुजफ्फरगढ़ के हलकों के तहरीक लब्बैक के उम्मीदवार शेख रशीद के कागजात नामजदगी। मुजफ्फरगढ़ की सूबाई असम्बली की नशिस्त PP 271 से तहरीक लब्बैक पाकिस्तान की जानिब से डॉक्टर शेख रशीद ने रिटर्निंग ऑफिसर आसिफ को अपने कागजात नामजदगी जमा करवा दिए। माजी में PTI के लिए मुतहरिक रहने वाले डॉक्टर शेख रशीद ने कारकुनान से खिताब और मीडिया से गुफ्तगू करते हुए कहा कि तहरीक लब्बैक कलमा हक पर मौरज़ वजूद में आई। हमारा अज़्म निज़ाम मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सुन्नत के मुताबिक ज़िला मुजफ्फरगढ़ की 75 साल महरूमियों का खात्मा अव्वलीन तरजीहात में शामिल है और इंशाअल्लाह जीत के बाद हल्के की तरक्की के लिए काम करेंगे। खबर शामिल करते मियांवाली से हफीजुल्लाह खान न्याजी की रिपोर्ट के मुताबिक मियांवाली क्रिसमस के मौके पर मॉडल बाजार की जानिब से मसीही बरादरी के लिए क्रिसमस बाजार का इनेकाद। डिप्टी कमिश्नर सज्जाद अहमद खान ने मॉडल बाजार का दौरा किया और क्रिसमस के सिलसिले में लगाए गए मुख्तलिफ अशिया के रियायती स्टॉलों का मुआयना किया। मियांवाली में क्रिसमस के मौके पर मैनेजर मॉडल बाजार नवीद अंजुम ने डिप्टी कमिश्नर को ब्रीफिंग देते हुए बताया कि क्रिसमस के मौके पर मसीही कम्युनिटी के लिए मॉडल बाजार में मुख्तलिफ अशिया की खरीदारी पर 10 से 20% तक खुसूसी रियायत दी जा रही है। उन्होंने बताया कि इन स्टॉल्स पर बच्चों के लिए खिलौने, गारमेंट्स, अशिया खुरनोश और दीगर अशिया रियायती निर्खों पर 25 दिसंबर तक दस्तयाब होंगी। डिप्टी कमिश्नर का इस मौके पर कहना था कि हुकूमत पंजाब की जानिब से मसीही बरादरी को क्रिसमस की खुशियों में शामिल करने के लिए माली इमदाद की फराहमी के अलावा मॉडल बाजार में मुख्तलिफ अशिया के स्टॉल्स पर खरीदारी के सिलसिले में खसूसी रियायत फराहम की जा रही है ताकि वो यहाँ से जरूरियात जिंदगी की अशिया आराम से खरीद कर अपनी खुशियों को मना सके। डिप्टी कमिश्नर ने मॉडल बाजार के मसीही मुलाजमीन के हमरा क्रिसमस का केक काटा और इन्हें क्रिसमस की मुबारकबाद दी। मीरपुर खास का रुख करेंगे। डिस्ट्रिक्ट बार एसोसिएशन की सालाना इंतखाबात 2024 के लिए वोटिंग का अमल जारी। 689 वोटर्स राय हक के दही इस्तेमाल करेंगे। यूनाइटेड और फ्रेंड्स पैनल्स के दरमियान कांटे का मुकाबला। एक्शन कमिश्नर सेकंड सीनियर सिविल जज मीर कामरान की जेर निगरानी इंतखाबी अमल जारी। यूनाइटेड पैनल के मसूद लगारी, फ्रेंड्स पैनल के विशन दास कोहली सदारत के लिए मद मुकाबिल। यूनाइटेड पैनल को इंडिपेंडेंट पैनल की हिमायत हासिल, फ्रेंड्स पैनल को लिबरल और संगत पैनल की हिमायत हासिल है। आइंदा आम इंतखाबात में हिस्सा लेने वालों की जानिब से मीरपुर खास के हल्का NA 211 और सूबाई असम्बली के हल्का PS 45 और PS 46 पर फॉर्म जमा करवाने का सिलसिला जारी है। मजीद देखिए मुबशर अहमद की इस रिपोर्ट में। मीरपुर खास की कौमी असम्बली के हल्का NA 211 पर तीसरे रोज मजमूई तौर पर 63 उम्मीदवारों की जानिब से कागजात नामजदगी वसूल किए गए।
جس میں 17 امیدواروں نے اپنے کاغذات نامزدگی RO کے پاس جمع کروائے۔ فارم جمع کروانے والوں میں پیپلز پارٹی کے ڈویژنل صدر اور سابق وفاقی وزیر پیر آفتاب حسین شاہ جیلانی، پیر حسن شاہ جیلانی، پیر عزت شاہ جیلانی، مسلم لیگ نون کے مسعود وسام، تحریک انصاف سے قمر اجاز، سید ممتاز علی شاہ کے علاوہ دیگر امیدوار شامل، جبکہ PS 45 میرپور خاص 1 کی نشست کے لیے 110 امیدواروں کی جانب سے فارم موصول کیے گئے، جس میں 28 امیدواروں نے اپنے فارم جمع کروائے، جن میں پیپلز پارٹی کے سابق صوبائی وزیر ہری رام، پیر عزت شاہ جیلانی، کرن کمار، جنید بلند، سعید قریشی، MQM سے آفاق احمد، عاصم آفریدی، مرزا عمران، تحریک انصاف کے سید ممتاز علی شاہ، آزاد امیدوار الطاف حسین سومرو اور دیگر شامل۔ ناروال سابقہ ناظم جستی والا چودھری دلدار احمد باجوہ نے میڈیا سے گفتگو کرتے ہوئے بتایا کہ سیاست کرنا بچوں کا کھیل نہیں بلکہ جرأت مند، بہادر، نڈر، بے باک اور بے خوف لوگوں کا کام ہے۔ اگر اس حلقے کے لوگوں نے موقع دیا اور وفا سیکھنی ہے، لچپالی سیکھنی ہے تو آؤ ہم بتاتے ہیں ہم سمندروں کے مخالف چلنے والے کون لوگ ہیں۔ ہم نے اندھیرا بھی دیکھا، طوفان بھی دیکھے، دھوپ بھی دیکھی، چھاؤں بھی دیکھی۔ اس علاقے کے لوگوں کا ایک ہی انتخاب ہے اور وہ ہے چودھری دلدار باجوہ۔ اس کی ایک وجہ ہے کہ حلقے کی عوام سے وفا، حلقے کی عوام کی خدمت کر رہے ہیں، پاکستان تحریک انصاف کا جھنڈا اٹھا کر کھڑے رہنا۔ ہر دل کی عزیز شخصیت چودھری دلدار احمد باجوہ، رہنما پاکستان تحریک انصاف، امیدوار حلقہ PP 58۔ اس موقع پر علاقۂ عوام، پاکستان تحریک انصاف ووٹر، باور سپورٹر بھی موجود تھے۔